हेलो गाइस, सबको मेरी ओर से झारखंडी जोहार नमस्कार है। और इस साल बहुत धमाकेदार बहुत अच्छा गाना आ रहा है आप लोग के बीच में और सुने तो इनके बहुत अच्छा लगी। और मैं पहली बार आया हूँ JM studio Ghaghara में। सूट वाली मैडम तुम सुनो ना रे, सुनो तुम सूट वाली मैडम तुम। Sorry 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 छोड़ा मोर सहेली बुक है, sorry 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 छोड़ा मोर सहेली बुक है। गाँव वाला बीप से बात चलेला रे, बात करेला। गाँव वाला बीप से बात चलेला रे, बात करेला। नेतरहाट रोड में है तीन आवा और खूब सारा एंजॉय लेवा। ई गाना आवा तीन भी कर में गीत गावा घाघरा स्टूडियो में, JM Ghaghara studio में आवा। और यहाँ भी बहुत सुंदर सुंदर गाना ऐसे निकला थे और तुहिन की भी बहुत अच्छा लगी आवा। और खूब सारा यहाँ से गाना निकला हुआ और शादी सीजन में पहुंचा थे तो डमकच गाना और आधुनिक गाना, कुड़ू गाना, सब कुछ गाना तुहिन निकला सकल यहाँ से। और एकदम सुंदर सुंदर आवाज भी है। तुहिन आए के देखा खुद तुहिन की लगी कि हाँ स्टूडियो तो है। तो तुहिन आवा और खूब सारा एंजॉय लवा स्टूडियो कर और यहाँ से गाना निकला हुआ और बहुत सारा प्यार लेके जावा। मैं तो कहा पहली बार आलो, बहुत अच्छा लगल मोके। और तीन सुनबा मोर गाना कैसन लगत से के डमकच गाना आवा थे और इस सीजन में धमाल मचाए तीन देख के देखबा और खूब सारा प्यार देवा। हाँ तो एक आशीर्वाद और प्यार दुलार से हमेशा बरकरार रखबा। तो इतने कह के सबके झारखंडी जोहार नमस्कार और गलत सलती माफ कर देवा, उतना बोले नहीं जैन हो तो नमस्कार।